बेशर्मो, कती शर्म ना आई। देख क्यूकर खाली आण लाग रहे हैं। अरे कै दिन हो गए न्यू कह्या, अब छोरी जागी, छोरी जागी, छोरी का जागा यो सामान। इकड़े भी कोन्या, ये और ल्याओ इनका। अनुदीप। के हो गया बेबे? के काम से लाग रही इस तो? घर के काम के अलावा कोई काम सै मन्नै इस घर में? नौकर बना के धर दी। इससे बढ़िया तो अपने सासरे में ठीक थी मैं। न्यू के कहण लाग रही बेबे, मैं तेरे गांव में ठीक थी, फलाणा ठीक थी, के बात होगी, मन्नै बात बता। वाह भाई, बहुत भोला बन के दिखावै तू तो। जुकर तन्नै बेरा ए कोन्या, के बात? 24 घंटे मैं तो घर में काम करती दिखूं और वो महारानी की ढाल बेड पे बैठी रह, या चीज कोन दिखती के तन्नै? एक महीने में जापा आली उठ लिया करे, पूरे 2 महीने हो गए, मैं भी अपना घर बार छोड़ के आ रही हूँ, फिर नू कोनी अक आड़ै नौकर बना के छोड़ोगे मन्नै। बात तो तेरी ठीक कहण लाग रही है, सारे महीना डेढ़ महीना में काम करण लाग जाया करे। 24 घंटे वो फोन के लागी रहे, कदे अपणा बाप तै बतलावै, कदे अपनी माँ तै बतलावै। सुणै के? उरा। अरे कित मर गई? इसा बेरा होता ना भाई, उड़ै तै रुपये पहुंचा दूं और 5-7 हजार, नौकर रख ले और कोई। बेबे, इसा तो रुपया तोड़ा म्हारै भी कोनी। ले। के बात होगी? के बात? फोन कड़ै तेरा? इब्बे धर के आई है ना? इब्बे धर के आई है ना? इब्बे धर के आई है, जब बेरा है भीतर धरया है। हाँ, भीतर धरया है। मन्नै के बेरा कित धरया है? इस घर में काम कोनी के किमे? तू महारानी है। काम तो मैं ही करूँ सारा, के बात होगी? ओ, मैं आड़ै मोमबत्ती बनाऊं फिर? मेरी बाण झूठ बोलण लाग रही के? अरे नू कहण लाग रही। थारी बाण झूठ बोलण लाग रही है, पर घर का काम तो मैं ही करूँ ना सारा। घर का काम तू करे सै, मेरी बेबे आड़ै के आरता तारै तेरा? भाई, मैं पड़ोसियों का करके आऊँ, हाँ, घर का थोड़ी करूँ भाई। यूं तो और मेरी बाण और देगी, मेरी बाण झूठ बोल लगी। अरे तू बात ना है, तू साच बोल लगी, हैं? अरे सुन, तेरा आड़ै कोई ठिकाणा कोनी, मन्नै बेरा सै। ठिकाणा कोनी तो मैं कित जाऊंगी? अरे तन्नै जापा तै पहली तेरे बीपी लो कोन टूटे, अरे इब तन्नै उखळा माटी कर राखी है, तू चाहवै के सै, हैं? तेरे मन में के? कोनी के चाहूँ? मैं बताऊँ, मैं के चाहूँ? हम दोनों भाण भाई। भाई, मैं बताऊँ के चाहूँ? तू भी के बताओगा? या नू चाहवै है अक इसनै इस घर में दिन रात दुखी कर ल्यां और फिर या उरै आणा जाणा छोड़ दे, म्हारा पेंडा छूटै, नुए चाहवै है ना तू? के बोलण लाग रहे हो? मैं के सोचूंगी? गलत बोल रूं के मैं? ना। बोलण लाग रहे हो। ना तो तू गलत बोल दी ना या। मैं बताऊं के करणा है। बात सुण, उस टिंगर नै ले और तू इस घर तै लिकड़ जाओ। किसी बात करण लाग रहे हो? टिंगर और किसी का? हाँ, वो और किसी का, मन्नै बेरा है, उसमें भी तेरे लक्षण सै, और ना सै तो आ जाएंगे। मेरी भाण कितने एक दिन पालेगी उसनै? और जब किते कुआ जोहड़ मिले तो डूब के मर जाइए, और ना तो क्यों करेगी भाई कुआ जोहड़? दिन रात अपने पीहर बतलाए जा, हाँ। उड़ै जाके बैठ तो एक काम कर, पीहर पहुंच तू, समझ में आगी? पीहर मैं क्यों चली जाऊं? अच्छा, अरे तो मेरी कोई गलती भी ना। इसकी माँ गलती तेरी मैं बताऊं के गलती के है? गलती या है कि तू आड़ै जै शांति मन्नै पागी, तो जान तै मारूंगा तन्नै, जान तै मारूंगा उस टिंगर नै। मैं देखूंगा फिर थारी गलती। समझ में कोनी आवे। एक बार कहूड़ी नै, एक बार में समझ में आनी चाहिए। घणे दिन हो लिए। लाग रे, खामखा इसका बीपी हाई हो जाएगा। जाके अपने लत्ते क्यों घाल लेने? सुण गी के? मैं इतना सा नहाऊं ना, इतना मन्नै तू पाणी नहीं। जा, पहुंच जा। किसकी बाट देखे है? हम तो अपना भाई नै समझा सको ना। मेरे तो खुद में समझ में ना आती, अक तू चाहवै के है, भाई तै के समझाऊं मैं? मैं तो किमे ना चाहूँ, मैं तो या चाहूँ कि मेरा घर बसा बसाया रह जाओ। ना, या नू चाहवै है कि मेरी भाण का घर उजड़ जा, तेरा तो बसा बसाया रहा है। इसी तो कोई बात कोनी जो इसी बात, इसी बात होण आली है। मैं इब्बे मारूं, इस तै पहले लिकड़ जा। बताऊं तेरे तै? एक बार और सोच लियो। एक बार नहीं, 50 बार सोच ली, लिकड़ इधर। जै मैं सर के ऊपर तै जा सै। अर या है ना, पाणी नीचे, मैं आऊं सूं। धक्के मार के ताड़ दी चाहे दोनों नै। टेंशन ना ली। एक बार और कह दूंगी, इब और तो के करूं? एक बार और नहीं, तेरा हाथ कोनी के। जचा जचा जाण दे इसका गाला के ऊपर। आए, उरे नै। के हो गया माँ? के हो गया? तावली आ। रुक जाऊं। ये के हो था? और सुनीता आवे है। मैंने कही थी कि मैं बढ़िया खाण पीण का बना ले। और वो कित गया दीपक? उसने दुकान पर भेज दूं कि मैं लिया आवे। माँ, जीजी आवे है, या तो अच्छी बात है। खाणा पीणा निसा बना दे यार। इब थमने तो बेरा माँ गेहूं भी आधे आए हैं, इब थारा बेटा तो खेत में जा रहा है, दो चार बोरी और रह रही हैं, उनने ले आओगा धर के ना बाइक पे। इब नू तो सै कोन्या के ट्रैक्टर आला के देण ना रपियो म्हारे पे, ये बेचारा ना मोटरसाइकिल पर ढोई है। थमने बेरा हमारा ब्योंत के है। छोरी ने देख कर ना एक तो रोना बंद कर दो कि मैं थारा घर ना चकला के ले जा, टोटा कोन्या आवे, सारी हाण थारा यो रोना पड़या रह है। अके मने यो काम सै, मने वो काम सै, म्हारा तो न्यू ब्योंत सै, थारा इसा ए ब्योंत रहेगा, जै नीत माड़ी रहेगी तो, समझ गई? और रही बात निशा की, निशा सांझ न जागी ब्याह में, आज वा उड़े ब्यूटी पार्लर में तैयार होण जा रही है। आए माँ, ननद तै ज्यादा ब्यूटी पार्लर हो गया के? अर मेरा तने किमे का काम भी काम ना लागदा। न्यू होया करे के रुपया आळ्यां अर बोद्यां में यो फर्क होया करे के? सां तो दोनों बहू अर दोनों तेरे सगे बेट्यां की हम भी। करण का फर्क सै, कमावै हैं अगले, जब साहूकार सैं। इब न्यू तो सै कोन्या, अक घरां पड़े रहो, साल भर में ये दाणे आवैं, इननै चाहे खा ल्यो अर चाहे बेच ल्यो। बेबे, बात सुण ले, करे का करम सै। माँ, मन्ने भी बेरा करे का करम है, अर ये कर्मां की वजह तै आ रहे हैं। करया था तो आगे, ना तो साहूकार आदमी मोल ले लेके भी खां हैं गेहूं। थमने भी बेरा है इस बात का। अर एक बात और बता दूं तमने, आए रिश्तेदारां नै देख के कोनी दुख रांदे हमें, टाइम घड़ी की बात हो जा है। अर इब थारा बेटा कमाण में कमी ना छोड़ता माँ, पर इब करां के, उसने काम ए इस ढाल का मिला है, दिहाड़ी पर चल्या गया, लेंटर पर चल्या गया, कितना क लिया होगा उसमें। अर वो भी तो सीजन के हिसाब तै, कोई घर बणावैगा तो ही उसने बुलावैगा ना, न्यू तो सै कोन्या के बिना बात बुला के देख ले। अर आज थारे इस बात का गुस्सा उठे के वो कमाता कोनी, तो पहले उसने इस लायक बनाते ना, फिर ब्याह करते, फिर छोरी ब्याहते। इतनी थम पहले सोच लेते तो आज मन्ने ये दिन ना दिखाणे पड़ते। जितनी हाण तने मेरी गेला टाइम पास करण में लाई है ना, जै इतनी हाण में तू तैयारी कर दे ना, तो सामान तैयार हो ले। बस थारे धोरे बुलवा ल्यो कितना ए। अर एक बात और सुण ले, टोटे आळा आदमी हमेशा टोटे में ही रहवेगा। क्यों? वो इस तै बड्डा ना सोच सकता। सोच पे है सबके, सोच बड्डी रखोगे ना तो काम भी बड्डे होंगे। जिसकी माँ ए ना चाहती हो माँ के उसके बेटे बड्डे बणें या किमे करें, वो बाळक के सोच लेंगे? ना माँ क्यां तै ना चाहती, माँ करके देवै के सारी जिंदगी, हैं? हमने तो या बात कही कोन्या माँ। कहण लाग रही कि माँ ना चाहती। समझ तो सको हो। तू चाहवै है ना? अगर तुम चाहो थे, मैं तो कहूँ, अगर तुम चाहो थे कि हम जीजी की रोटी पाणी कर द्यां, तो थारा फर्ज यो बणता कि बेरा है कि उस बहू पै इसा किमे कोनी पावै, सामान लेके देवां अर हाँ ले बेटी, या चीज बणा दे, मैं बणाती कि ना बणाती, थम बताओ। मेरी बात सुण ले, मन्ने है ना किम्मे नी सुणना अर किम्मे नी कहणा। जितना कह्या है ना, उतना काम फटाफट हो जाणा चाहिए। मन्ने रगलबाजी ना मारणी, समझ गई? और काम बहुत सै मन्ने। ठीक सै माँ, बणा दूंगी रोटी, लेकिन साग पात खातर सामान ल्याओगे जिद्दे बणैगा, ना सुक्की रोटी धर जाणू हूँ चार गेल्यां मैं भी। वो तो बेरा है, आए गए घरां की इसी होया करे। कोई ना माँ, ल्या दूं सामान, ल्या दूं तावली। ओके, ठीक है, खला माटी हो रही सै। सुणा के? ये दो कट्टे सही बिक गए, एक कट्टा और बेचो तो ठीक हो जाएगा। सुणा के? सारे नीचे न। सुणा के? हाँ। ले, बैठी तो एक काम कर, इन्हें भर दे ने। पर तुम तो बोरी लेण गए थे गेहूं की, बोरी कोनी ले आए? अरे बोरी उठे बेच आया मैं, दो बोरी हुए थे, वो कढ़वा के ने उठे दे दिए के पड़ोसी ने। अर सुन, फिर बेच के आए, उसके रुपया लिए? रुपया आ जाएंगे, बलवान का फोन आया था, मैं बोल्या एक बोरी मन्ने भी दे दी, गेहूं एक कट्टा भर दे, एक कट्टा इब दे आऊंगा, एक कट्टा थोड़ी देर पाछै गेर आऊंगा। अच्छा, हाँ, भरूं इबे। वो थारी बेबे आवै है, सुनीता आज। अच्छा, सुनीता आण लाग रही के? तो आच्छी बात सै। अरे, किस टाइम आओगी? ले आऊं भाज के। सुक्की बिठा के ल्याण में किम्मे भी कोन्या, थारी माँ आई थी। हाँ। Our new कह के गई है कि सुनीता आवै है, नाश्ता अर खाणा सब कुछ उरे बणना चाहिए, पर ल्या के ना बणे, क्योंकि निशा तो ब्याह में जागी, वा पार्लर में तैयार होण जा रही है। के बात होगी स्याणी? आपां ले आवांगे जाके ने। बात किम्मे कोनी होई, बेरा के बात हो जा है। जब रिश्तेदार आवै है ना, जिद तो थारी माँ उरे नै भाज जावै है, अर जिद लेणा देणा करणा हो है ना, जिद नू नै ले जा उन्नै। किम्मे भी ले आओगी थारी बाण निशा कै, खाणा पीणा होगा उरे। अरे म्हारे के टोडी झुक रही है, थम सरकारी नौकरी लाग रहे हो। यो खेती का अनाज आ गया, एक आधी बै दिहाड़ी पे चले गए। अपणे भाग सै जो अपणे घरां छोरी आवै सै, ठीक सै। हाँ, कोई बात ना, थोड़ा बहुत कर्जा हो जाएगा, तो के दिक्कत आवै सै? अच्छा, थारी माँ तो नू कह दे है कि थारी तो बड़ी सोच कोन्या, थारी तो इतनी ए सोच है, थम तो कदे साहूकार कोन बण सकते। और फिर उसकी बेटी ने मैं उरे छप्पन भोग जिमाऊं, क्यों? देख, एक बात बताऊं तन्ने मैं, देख, माँ जो कह है, कह लेण दे। बूढ़ा दिमाग सै ना, बूढ़ा दिमाग होया पाछै ना आदमी का दिमाग सरक जा है। फिर वो म्हारे खातर क्यों सरकै है, उनके खातर कोन सरकदा, क्योंकि वे रुपया आळे हैं। तो एक बात बता, जब तेरी 60 साल की उम्र हो जाएगी, तेरा दिमाग भी यो काम करेगा, फिर तन्ने किमे कहवांगे हम? थारी माँ की ढाल ने भेदभाव कोन्या करूँ मैं अपने बाळकां में कि अगर एक अमीर है तो उसके कानी रहूंगी, सब कुछ उसे कर दूंगी, और जो गरीब है उसके बस नासां में लट दूंगी। नू ना करूँ मैं कदे भी, ठीक सै? कोई बात नहीं, चिंगरिया ना कर, ठीक सै। अर अपणा आवै सै ना, तो अच्छी बात सै। माँ कहेगी तो या बहुत बड़ी बात सै, ठीक सै। अच्छा। हाँ, पे माँ नै अपणे कानी किमे दिखदा होगा, जिद्दे कहंदी होगी। थमने भी बात आगी होगी, दो बोरियां के पैसे गोज में घलते, साहूकार पाक जाओ थम भी। अरे। अर जिद ना हो ना जी, थारी माँ कदे आके कोन बूझे। वो तो मन्ने बेरा सै, कोनी पूछे। तेरी माँ तै गेली रोळा करूंगा जाके नै। अच्छा, ठीक सै। बहाना आओ सै आखिर में। भर दे हुयो, ले जियो। तुम्हें लेके आना के? किमे ले आओ, ले आइयो। ठीक। ठंडा ठुंडा। सारे एक तै एक बड़े अमीर पाके हों तो आपकी गुदड़ी को देखे ना। ले भई सार्थक, ऊं तो गर्मी घणी हो रही है, ढके राख इसनै, गर्मी लागी ना। सुनीता, सुनीता, बेबे राम राम। राम राम भाई, राम राम। तू कड़ तै आया है? मैं तो बेबे तन्नै लेण खातर गया था, अत्ता उठै पाई कोन्या। मैं तो सारे टेम्पो आळा तै पूछी, मखा बेबे आई थी के, बोले पैदल पैदल गई वा तो। भाई, उड़ै टेम्पो आळे तो लागे ना रहे थे, अर वे न्यू कहवैं थे घणी देर में जावांगे, तो मन्नै सोची पैदल पैदल चाल पड़ांगे। हाँ, टाइम कोन्या आण का। किमे ना है। अरे तो फोन कर दे रे, मैं धोरै मैं आ जाऊँ रे तन्नै लेणे। ओ भाई, मन्नै तो न्यूए ना करया, मखा भाई किमे काम लाग रहा, क्यों गाम का मैं दुखी करया। देख किसी बात करे है, हर गाम में काम करो, हाँ, हैं? इब काल वो कढ़वा के लाया था, गेहूं कढ़वा के लाया था, गाम में लाया था कढ़वा के, आ छोरा दुखी कर रखा तन्नै। भाई, कितने दुखी कोना, देखिए उठा राख्या है, और दोनों मम्मी बेटा आराम तै चल रहे थे। हाँ। खामखा दुखी होया तू तो। कोई के दुखी होना होता? चल भाई। बावली। पाँव पकड़ लिए। ए सार्थक। अरे, मेरा लात मारा, अपनी दादी का मारया कर न्यू, हैं? अरे छोरा, देखी किसा बुगला सा सै। ए माँ, हाथ लिकड़ जाएंगे न्यू। कित्ते किमे नी लिकड़ता, तेरा नया नया बालक ना होया सै। फिर भी माँ, बालक ए है यो तो। है ना बेटा? झटका लग गया। अच्छा, फिर। न्यू बता, कई दिन खातर आई है? हाय माँ, आई नै 2 दिन होए ना, हाँ, और तू पूछण लागी कि कै दिन खातर आई है। रुक जाऊंगी 15-20 दिन। ये मैं तो ऊं पूछूं थी, बूझ नी लेवै बरण। माँ, पूछ तो लेवां, फिर भी न्यू है, महीना 2 महीना रुक जाऊंगी। और ऊं भी गर्मी पड़ै है, यो उड़ै भी काम ना करण देता, आड़ै भी ना करण देता, इसतै बढ़िया आड़ै रह जाऊंगी। मन्नै तो बेरा सै, तेरी सासू नै न्यू भेजी होगी, अक छुच्छक लेकर आ जाएगी और इस बहाने डट भी आओगी। तो बेटी, जांती हाण अपणा छुच्छक की तैयारी कर देंगे। अरे निशा, तू भी बेटी एक आधी टूम टाम में अपणा सुनार कै देख लिए, इसनै गैल ले जाइए। माँ, करवा दूंगी तैयारी। हर जिस दिन की जी जाओगी, उस तै एक दिन पहला मार्केट में ले जाऊंगी, दवा लाऊंगी जो जी करेगा इनका। तब तो सासू बहुआं का न्यू हो रहा है कि इब्बे काढ दें बस, इब्बे तैयारी कर दें इसकी। बेबे, सामान तैयार करके धरण में के जा है, फिर चली कदे जाइए फिर। और के? और? फिर न्यू कह दोगे, फोन आ गया, लेण आवे है, अब मन्नै जाना पड़ेगा। जाना पड़ेगा। अरे मेरा यो ना ले आए, मेरा वो ना ले आए, हाँ, हैं? तो सारी चीजां की तैयारी पहले कर देंगे। अरे वो उस धोरै भी जाके आऊंगी, और नेठा के करेगी? जा आइयो माँ। हाँ, बता तो दूं उसनै। हाँ, भाई। तो इसकी दादी नै बिगाड़ रखी सै आदत, आदत खराब कर रखी सै। जबे तो न्यू है। अरे, हाँ, ये था। देख लिया बेबे। इसी बिरान माटी हो रही है, इसे टोटाती हो रहे हैं। सिक्के वाली झाड़ू कोनी ल्याई जांदी, रेत में इसतै बुहारी काढनी पड़ रही। आए। हाँ माँ। या बुहारी बुरी तो पाछै काढ लिए। चा बनाऊं? ना, चा चू ना पीती मैं। तो? बात सुन। हाँ। वो सुनीता का छुच्छक देणा है, हमने तैयारी कर लिए, गैल का तैयारी करवा दिए, बताण आई हूँ। मखा ऊं तो के बेरा पट्टैगा, इब कह के आणा जरूरी है। हाँ तो ठीक सै ना, करवा दूंगी तैयारी। न्यू है, साड़ी सूड़ी नई पन्नियां में पैक करवा दूंगी माँ, और मेरी सिंदूक में तै भी न्यू कर दूंगी, तीन धोती कर दूंगी जीजी की, और छोरे के चार जोड़े ला देंगे। स्याणी ना बणे, तीन साड़ी दे देगी, चार जोड़े ल्या देगी, बराबर की हकदारणी है। इतना ए तो उसतै ही मिल रहा है और इतना ए थारतै ही मिल रहा है। छोरी का बढ़िया तरीके तै जिसा वो करे ना, उसा ही करणा है। माँ, जितनी गुदड़ी हो उतने पैर पसारांगे, घणे पसारांगे तो म्हारी गुदड़ी पाट भी जागी, तन्नै बेरा है। ये सूट हजार हजार तै घाट कोनी पहरती। ये मेरी माँ दे है। हाँ तो? अपने रुपया तै कोनी ल्यांदी माँ। तेरी माँ दे है ना? और माँ दे है ना। मैं लेणा लेणा सीख्या है, देणा भी सीख्या है। माँ, मेरी माँ दे है, इतने पहरूं हूँ। जिस दिन उसका देणा बंद हो गया ना, उस दिन पाछै देख लियो किसे एक बढ़िया तिगने पहरूंगी मैं। और तिगने पर ना जाओ, घर में रुपये होणा और देही पर तिगने होणे में बहुत फर्क हो है। तो इस बात का मन्नै कोन्या बेरा, तम कित तक के करोगे? मैं तो सिर्फ कानां घालण आई हूँ। काल नै तू न्यू कह देगी 10 लुगाइयां में, मेरे आगे तो जिक्रा कोन्या करया, और एट ए टाइम या न्यू कहण आई है, अक हम छोरी का छुच्छक द्यां हां। इब टेम भतेरा है, वा डटेगी 20-25 दिन, इतना खूब तैयारी हो जाएगी। कह दिए दीपक नै, ठा लेगा किते तै, छोरी रोज रोज आवे है, और छुच्छक तो देणा बणे है। माँ, बात तो थारी ठीक सै कि छुच्छक देणा बणे है, फिर एक बात या भी तो है ना, इबे तो जीजी की माँ जीण लाग रही है, तो जो लेणा देणा वो माँ ने करणा चाहिए ना, ना कि हमने। भाई भौजाइयां का फर्ज तो जिद बण्या करे, जिद माँ बाप ना जीते हों, बाबू भी जीवे है, थम भी हो। अर रही बात लत्ता कपड़ा की, चलो वो तो कर देंगे दुख सुख पाके। टूम कोन्या पुग्गै माँ, कदे न्यू सोचते हो। टूम मैं खुद 50 रुपये आला मंगलसूत्र पहरे हांडण लाग रही हूँ, किसकी टूम पुगा देंगे हम? क्यों, जब या घर धरती बाटी, जब तो तन्नै न्यू कोन्या कही अक मेरी सासू सुसरा मर लेंगे, म्हारा हक जब बणै है। इब तन्नै हक दिखा दिया अक सासू सुसरे जीवै हैं, तो इनका हक सै। कोई कोन्या। वो बाटणिये भी थमे थे माँ, अर थमने भी बेरा होणा चाहिए क्यों बटे थे, क्योंकि जो थारे साहूकार बेटा बहू है ना, वे रोज इस बात के ताने दिया करते कि म्हारी कमाई खां हैं। आज अपणा खावां, चाहे एक टाइम भूखे भी सो जावां तो कोई ताने देणिया कोनी हमने, पर थम कोनी जीण दो हमने। थारे रोज के खर्चे रहे, आज मेरी बेटी आवे, आज मेरी बेटी जावे, आज मेरा जमाई आ रहा, आज मेरी भाण आ रही है, न्यू थोड़ी। फिर तेरे भोक्यां तै बेटी नै बुलाणा छोड़ द्यूं के? अरे तेरे बरगी हवाला हो जा ना तो किसे की बेटी घरां कोनी आवै, समझ गई के बात करै है तू? अर रही बात बाटण की, छोरी तै देण लागी ना, एक एक फांट थ्यावैगी, एक मिनट में हिसाब कर दूंगी। जब तुम उसका किमे कर नहीं सकते ना, तब मैं बांट दूंगी छोरी नै भी छोरी का। ठीक है, उसका हक भी उसनै दे दूंगी, फिर अपणी इसी तिसी करा लियो तम। मन्नै जो बात बताई थी ना, वो बता दी है। अर इब है ना, घणी बकवास करण की जरूरत नहीं है, जितना कहा ना उतना पूरा कर दे। ठीक है, इसका क्या है, ब्योंत कोन्या, आप सन सन के ओढ़ पै रहा है, जब तक कि मैं नहीं, मेरी छोरी आई ना अर इसका रोणा पड़्या ना, है बेकार, किमे देख रही है कि ना देख रही, नांगी बुच्ची सब तै ऊंची। माँ नै भी उल्टा बोलण का कोर्स पूरा कर राख्या है, पर कदे न्यू ना देखै इस बहू की जुबान क्यों चालै है। आदमी बोल्या भी मजबूरी में आके करै, न्यू बेरा होणा चाहिए। मेरे बहू बेटा का के ब्योंत सै अर के ब्योंत कोन्या, छुच्चक दे द्यो, काल नै न्यू कहेगी भात भर द्यो। अरे खुद किमे करोगे कोन करो, जो साहूकार हों उन पै किमे लेंदी कोन्या, म्हारै सदा लठ दे दे है। बेरा नी ये दाणे आवैं हैं जिद्दे इनकी बेटी नै आणा हो के, फिर बेटी भी कोनी, कती हवाला के खड़ी हो जा है, तली ती पाड़ के ले जा म्हारी। इसे तो म्हारै बरकत ए घणी होवै है, फिर इसी आके धरी जा है। पहलगाम में टूरिस्टों की हत्या, आतंकवादियों ने बोल, घूमण गए थे बेचारे अर बिना काम गोली चला दी अर मर गए। उनका के गया भाई, कितने घर उजाड़ दिए। अखबार पढ़ी जाइए, बाहर भीतर लिकड़ के ना देखिए के हो रहा ढूंढ में, के ना हो रहा। हाँ, घर में के हो गया, के बात है? के बात होती, वो छोरी आ रही है, बेरा होगा इस बात का। हाँ, बेरा है, फिर के हो गया? उसका छुच्छक देणा है। हाँ। और उ धोरै गई थी, दीपक की बहू धोरै। मखा बेबे, तैयारी कर लियो, छोरी का छुच्छक देणा है। न्यू बोली, हम तो गरीब सां, म्हारै धोरै देण लेण नै किमे कोन्या, ऊं कहोगे ना तो सामान लिवा ल्याऊंगी गैल जाके, न्यू कर दूंगी, वो कर दूंगी। मैं बोली, क्यां तै कोन्या बेबे, बराबर का हक ले रही है तू, अर तेरा हक बणै है अपणी नणद का छुच्छक दिवाण का। कोई बात कोनी स्याणी, किसे बाळक का ब्योंत गरम हो, किसे का नरम हो, देख उस पै कोनी पीसे, फिर के बात होगी, छुच्छक आप ही भर देंगे। बात क्यों ना, बात तो घणी ए बड्डी है, सोचा तो बहुत कुछ सै। एक तू न्यू लगा ले ना, अक छोरी के रोज रोज आवै है, अर आई है तो उसका करण का हक बणै है, बातां तै बात कोन्या बणै। वो तो बेरा सै मन्नै, बातां तै कोनी बणै, रपिये चाहिए। फिर एक बात बता, अगला कोनी रपिये, के करेगा वो? के तो कर्जा ठाणा पड़ेगा, ब्याज नै ल्यावैगा, दुख पावैगा, फिर उसनै दिन दिहाणी भी जोर पड़ेगा। अर स्याणी, न्यू कोनी अक भाई वो ही पीसे देगा जिद्दे छुच्छक दिया जागा, अर आप ही भी छुच्छक दे। बात हक की होया करै, न्यू ना होया करै कि उसका ब्योंत कोन्या अर उसका न्यू कोन्या। अपणा भी तो ओढ़ै पहरै सै, अपणा भी तो खावै पीवै सै, भूखे मरै सै, हैं? अर के कोन्या, इब दुनिया भर के दाणे होए सै, तन्नै तो मोल लेणे पड़ेंगे, अर उसके इतने होए सै। अरे तन्नै अगला का घर का के बेरा, किस तरह काम चला रहा है, किस तरह ना चला रहा है, हैं? इब दाणे होए सै, उधार सुधार होगी, कर्जा होगा, वो भी तो तारेगा। के बात है? बेटी तै घणा बेटे कान्या मोह तेरा तो, अर वो भी उस कान्या जो कदे फळी नहीं फोड़ता, कदे गोत नहीं बूझता, उस कान्या तेरा इतना मोह, हैं? मोह की बात कोनी, हिसाब की बात कह्या करै सै माणस हो। वो है तो हिसाब की बात तो कहण गई थी मैं। तू अपणी ये बात तो आप पै घेरण लाग रहा है। मन्नै हिसाब की बात करी थी, मखा बेबे देख हक ले रही है ना तो तेरा हक बणै है तो तू 10 आदमियां तै बूझ ले, पर ना, मैं गलत सूं तेरी नजरां में भी, अर बहू के ना के बात भूंडा करण का ठेका मेरा ही ले रख्या है। अरे तू बात तो उल्टी करै सै, अगला के घेटू में गूठा देण नै हो जा सै। अरे नहीं देना तो नू कह दे, कोई बात ना भाई, कदे ब्योंत हो ना जिब दे दियो, इब हम कर द्यां। हाँ, कदे ब्योंत हो, बूढ़ी हो जा, जब चले जाइयो, जब दे दियो। ब्योंत सारी जिंदगी ना होया करता। जिसकी नीत खोटी हो ना, उसका बरकत कदे भी कोनी देवा। स्याणी, तू मान्नै कोनी, पांचों आंगली एक सार कोनी होंदी। ना होती ना, तो पांचों आंगलियां ने बराबर कर दियो। सुसरे की जो लंबी हो ना, काट दियो, बराबर की हो जाएंगी। पर न्यू काम ना चालै, बातां तै काम कोन चालै, करके दिखाणा पड़ेगा। हक ले रहे हैं बराबर का, जब छोरी का हक छोरी ती दे दिया ना, हांडेंगे टर टर करते, एक एक बीघा भी ना थ्यावैगी। अरे बात करते हो ये। छोरी का हक थोड़ी होया करै सै पीर में, उसका तो नू सै भात छुच्छा कर दिए, हो गया है ले। या ए बात कहूँ, अक छोरी का हक ना होया करै, इज्जत तो उसका कर द्यो, जो तू इब कहण लाग रहा था, अक भात छुच्छा कर द्यो, तो इब उनकी बारी आ रही है। अर मैं तो कह आई, पर मन्नै न्यू ना बेरा था, तू आके ना ये टैपस पीटेगा, ना मैं तेरे ती आके बताऊं भी ना। तू एक बात बता, आपणे के धरतियां में हाथ सीख रहे सैं, आप ही कोनी कर देंगे? उसका गोरा लट्ठे राम ना हो रही है। हैं? ना, तेरे तो दे ला, जो 1 रुपया मांग लूं ना, तेरे तो पावै कोनी। खूब सै, तू टाल कर दे, यो छुच्छक मैं भर दूंगा। वो जोर ला रही सै, बिना काम का मैं आराम तै समझाण लाग रह्या सूं। समझदी कोन लुगाई, नू को सोचन है, आ के कहण लाग रही सूं। काम कर ले तेरा जाके ने, सारा काम मैं कर दूंगा। ये हो रही सै ताण में, मानने कोनी। भी किसा कर देगा और किसा ना कर देगा, समझ गया? मेर ले तू उसकी। सब बढ़िया कर दूंगा। अरे मेर तो ल्यूंगा, मेरा बेटा सै। फिर ना, हाँ, बेटा तो तेरा भी सै, मेरा के? फिर ना, लुगाई का कोई परवाह नहीं, इसने तो रपिये चाहिए, हैं? आपके किम्मे ना लागो, उसने सारा वो भर देगा। बिना काम की बात करण लाग रही सै। सुणै है के? देख, छोरा ने लिया मैं तो। सही सै, छोरा ने लिया है तो। इब छोरा की माँ भी तो बहुत कुछ लेके जागी उरे तै। बाहर लेके जाए, मतलब? मतलब यो कि थारी भाण छुचक लेके जागी। अर थारी माँ ने ऑर्डर दिए हैं कि बरोबर ये हाँ आपां, अर बरोबर का हिस्सा देणा पड़ेगा। अब मैनू समझ में ना आंदी, कड़े तै बरोबर का हिस्सा देवांगे आपां। मन्नै तो नू कह दी थी माँ, धोती अर जोड़े दे दूंगी। ये माँ ने तो खाया करना, टूम टाम भी तो चाहिए। माँ ने नू ना दिखदी कि इनका ब्योंत कोन्या, फिर भी अड़ाई जा है। बिना शर्म आवै है कि ना आंदी स्याणी। पर तू एक काम कर ने, ग्रुप लोन सै मिल्या करै, निशा चाची ते बात करके ने वो ले ले। लोन लेणा आसान है के? अर चलो मान लिया ग्रुप लोन ले लिया, उसकी किस्त भी भरी जाएंगी ना। एक छुच्चक का चक्कर में 2 साल ती अपन दुखी होणा पड़ेगा, 2 साल ती किस्त भरणी पड़ेंगी। जब माँ के नू कोन कहेगी, "ले बेटी, एक किस्त मैं भर दूंगी थारी, थमने मेरी छोरी तै दिया है।" थारी माँ नुगरे काम करे है, रवे उनका है, करे उनका है, पिलसण दे उनका है, अर जब लेण की बारी आवे तो उरा आ जा है। नू थोड़ी ना होया करे, अक थम भी बार बार मन्नै चुप कर दोगे। स्याणी, मेरे तो समझ में नहीं आ रही, किस्त कड़े तै भरांगे, पर सोचूं था, माँ किस्त यो लोन मिल जाएगा ना, किस्त ही देखी जाएगी, तो काम धंधा करके ने कितनी किस्त पाड़ांगे, करांगे सेटिंग करके की। चलो, इतने कहो तो लोन ले लूंगी। बाकी थारी माँ ना हमेशा मन्नै ताने इतने मारै है, तो वा मन्नै मेरे कपड़े तै जज करे है कि तू बढ़िया पहरे है, मेरी माँ देवे पीहर का ल्याऊँ। थारी माँ ने तो आज तक सूट कोन फड़ाया एक भी। ना मन्नै आज तक थारे तै कही कदे कि मन्नै कुछ चाहिए, ल्या के दो। फिर माँ क्यों अपनी गरीबी ने मेरे लत्त्या गेल्या मैच करे है? स्याणी, मेरा बाप मेरा हमेशा साथ दिया, पर मेरी माँ के चक्कर में बेचारा वो भी चुप बैठा है। कह दे है, "ले भाई, सच में साथ दूँ यार, तो तेरी माँ कह्या करेगी फिर।" माँ वो रहने दे, क्या खातर है? ठीक सै, कोई बात कोना, जाके आऊंगी, आज करके आऊंगी बात उन तै। ले, छोरे ने ले ले, थोड़ा खिला ले। ये सुनीता नू बोली, "भाई तू ले जा," ले जांदा कोनी। ले, फोन बजण रहा मेरा। रुक जाओ, ले, आज। कड़ै गया भाई? लोन करण आप ए आए होगे ना? हाँ जी, लोन करने आया हूँ। हाँ भाई, तो कै रुपया का लोन बन जाएगा हमारा? जी, आपका पहला लोन है ना, तो पहला तो 30,000 का उसका है। हाँ, नू अगर आप ये पहला लोन लेकर इसने पूरा अच्छी तरह से कंप्लीट कर दोगे ना, तो आपका दूसरा 50,000 का हो जाएगा। भाई, 50,000 का लोन लेके तो के करना है? नू है, यो ही मजबूरी में ल्या हाँ। बस 30,000 आला ही कर दियो, बता दियो के के चाहिएगा कागज, मैं ल्या दूंगी। और कै दिन में मिल जाएगा? नहीं फिर नू है ना भाई, जे मिल जाए रुपये तो ठीक सै, ननद आई बैठी है। जी, लोन तो आपका 5 दिन में पास हो जाएगा, फिर आपने छठे दिन बैंक में आना पड़ेगा, आपने और आपके हस्बैंड ने, साइन वगैरह होंगे और रुपये मिल जाएंगे। कोई दिक्कत कोना जी, आ जावांगे साइन करने, तो फिर रुपये कै दिन में आ जाएंगे अकाउंट में? रुपये 6 तै 7 दिन में आ जाएंगे जी आपके। तो 7 दिन में आ जाएंगे। टोटल ये 7 दिन में आ लेंगे ना? हाँ, 7 दिन में आ लेंगे, 7 दिन के भीतर भीतर आ सकेंगे। फिर तो ठीक सै भाई। कागज के के ल्याणा है? कागज आप दोनों के आधार कार्ड की कॉपी, एक बैंक खाता की कॉपी और उसकी वोटर आईडी। ठीक सै भाई। 4000 रुपये जी फाइल चार्ज लगेगा पहले। हाँ, तो वो तो कटता होगा नी, इनमें तै काटोगे तो। उनमें तो कट जाएगा, 30,000 में। ठीक सै, ल्याऊं। ठीक है, ठीक है। ले भाई। लो। साइन तो दोनों आप कर रखे ना? हाँ। ठीक है, ठीक। ले भाई, रुपये थोड़ा तगाजा तै करवाइयो। जी, बिल्कुल। ठीक है जी। चाय बना दूं भाई? ना, मैं जाऊँ, एक और जाना मैं। अच्छा, ठीक सै। चोखा, जब यो लोन हो जा ना, तो 30,000 में सुनीता की नू कर लेंगे, पाजेब करवा देंगे, और देख लेंगे, एक आधी पतरी पुतरी बनवा देंगे गला की। घणा हाथ तो कोन बने, क्यों सोना का भाव आसमान छू रहा है। बाकी देखो, बूढ़ी राजी तो के होवे थी, इतना करया पाछे भी राजी ना, उसकी तो तोड़ी खुले ही कोन्या। तो उन्ने सोचा सोना का हार दे दिया, कि बाहर का भी तो कोनी म्हारा। खैर ठीक सै, किमे बनेगा वो दे देंगे, देखी जाएगी। आज तो बैंक में भी जरूरत थी। आ गे के? हाँ। ले, रुपये कढवा ल्याया हूँ, टूम टाम बनवा दी उसकी। के बात, सारा खर्चा करण का ठेका तमने ठा लिया के? उन्ने भी लगा लेण दो थोड़ा। हाँ। आपां ने अपने हिस्सा का तो देणा पड़ेगा, और जितना अपना खर्चा लगेगा ना, तू टेंशन ना ले, वो पूरा कर लेंगे। हाँ, तो पूरा करणा ही पड़ेगा। अर इस छोरी के रहते रहते खर्चा ले लियो, ना तो इसके जाए पीछे फेर ना है 2 बिग्घा के भी दाणे। तन्ने लागे कि मैं छोड़ दूंगा? छोड़ण आली बात कोनी, थारे दिमाग में तो उतर जा, तो याद दुवाऊं हूँ मैं। ये तो आपां ने दिखाणा पड़ा किमे खर्चा करया है इन तै, ना तो फिर न्यू कहने किमे खर्चा ना करया, रुपये ना मांग सकांगे फिर। मांगण आली बात इसी है, इब हम थोड़ा बहुत खर्चा लगावांगे तो ही मिलेगा, अर नहीं तो वे भी ऐंठ करके बैठ जांगे। अगर वे देण लाग रे तो हम देवांगे, ना देते तो हम भी ना देवां। या बात मेरी समझ में आ रही है। बस तो फिर ठीक सै, तो मैं न्यू करूँगी, मार्केट में ले जाऊंगी उसने, और जो उसने पसंद आवेगा, वे टूम बनवा दूंगी। बनवाण की कहेगी तो बनवा लेगी, और जो नू की नू बनी बनाई ल्याओगी, तो वा उसकी मर्जी। बाकी सूट साट देख लेगी एक आधे। सूट साट थोड़े लोकल से दिवाइए, जिनमें रुपये बच जां। चिंता ना करे, इस मामले में बहुत कंजूस हूँ मैं। मैं कितना दिन हो गया, एक बार भी फोन करके नू ना पूछी, ठीक ठाक है ना। चल, मेरी तो ना पूछो, छोरा की तो पूछ ले। और के मन्ने ही फोन करना पड़ा कि कद आवा है। हेलो। हेलो। के बात, कती ए भूल गए के? फोन फान भी करने होया करें। भूल गए? याद कद आवै थी तेरी? अर जब फोन ए करने होंदे तो मैं तन्ने आड़े तै क्यों ताड़ता? ते नू थोड़ी है कि घर तै ताड़ दे तो भूले जाओ आदमी ने। चल, मेरे तै तो बात ना करो, कम से कम अपना औलाद के बारे में तो पूछ सके आदमी। वा औलाद भी तेरे बरगी होवेगी, फायदा के सै? उसी लकड़नी है जिसी तू सै। मन्ने के कर दिया? तन्ने के कर दिया? तन्ने किमे करदी नहीं तो मेरे घर ना पांदी, तेरे घर ना कोन पांदी। हाँ, समझ में आएगी? सारी गलती तो मेरी है ना, अपनी तो कुछ भी कोना। ना, आदमी की हो गलती, लुगाइयां की हो है? म्हारी गलती सारी। मतलब नू कह दो कि हमने लेण कोनी आणा, कोनी आणा के लेण? लेण? बावली हो रही है के? मन में ले जा लेण आली तो। मैं तलाक के कागज और तैयार करवाऊं सूं, वे भिजवा दूंगा, उन पर साइन कर दिए। इसी बात करण लाग रहे हो, पागल हो रहे हो? तलाक? मैं पागल कोनी, मैं स्याणा ही होया सूं। अरे मैं अपना दूसरा ब्याह कर लूंगा, कर, और तू अपने देख, मैं अपना देखूं, ठीक? इसी किमे ना है, ठीक है, चुपचाप लेण आ जाओ हमने, कितना दिन हो गए। किस पे मरोड़ दिखाओ तू? भूल गई के उन धोलां ने, हैं? हिसाब किताब तो बोल मेरे तै तो, बात करे सै तो, और बात करने की कोई जरूरत भी ना है। मेरे तै फालतू ब्याह करके आ रही हूँ, भाज के थोड़ी बड़ रही हूँ, मेरा हक है, जब तो फोन करया मन्ने। यो शुक्र सै तू भाज के कोनी बड़ रही, ना तो तन्ने मारूं जान तै। ढंग तै ब्याह के ल्याया था जिब ताड़ दी, मन्ने के बेरा इसी लिकड़ेगी तू, स्यापां की माँ। तो मेरी गलती तो बता दो कि या गलती तेरी। तेरी गलती, तेरी गलती के कोनी, इतना टाइम तो उठना ना, खाणा पीणा बनाना ना, लत्ते धोणे ना, बस तन्ने तो महारानी ने आराम करवा दो। एसी न्यारी लगवाई है तन्ने तो, एसी लगवाओ, मेरी खातर गर्मी लागे सै। मेरे खातर ना लगवाई मन्ने, छोरा खातर लगवाई थी। ओहो, अभी काम की बात है तो छोरा ने राख लिया करो, काम में तो मैं कर लूंगी। छोरा ने और के राख्या कोनी करदे, सारी हाण तो छोरा चाचा कानी खेली जांदा। पर तेरे पे काम जिंदगी में कोनी बना, तेरा बीपी लो कोनी टूटा। 5-6 साल का हो गया जो अपना आपे खेल ले जावे है। एक बात बता, इब के बीपी लो हो तेरा? आड़ै तो कोनी टूटा तेरा बीपी लो, आड़ै बास राख्या था सारा घर। तू तो इस घर में कोई सुणनिया ना है, सब अपनी अपनी चलावैं हैं। सही बात है भाभी। ले भाई, कर दिया एकसार। बाबू। हाँ, सुनीता। कर दिया एकसार? हाँ, लाग रहा था भाई। फिर मन्ने बुला लेंदे, मैं पकड़ा दूँ, एकला लाग रहा, बता दो क्यों? कोई बात नहीं बेटी, मैं कर दूंगा, के मैं ठल्ली तो पड़्या सूं। वो मैं नू कहूँ थी बाबू, एक जरूरी बात करनी थी आप तै। थारे जमाई का फोन आया था। ओहो, अरे बेटी, जमाई का फोन आया तो नू कहंदा होगा, लेण आऊंगा, तो आ जाएगा लेण ने। तेरी सारी तैयारी कर राखी सै, तू चिंता ना करे। बाबू, बात तैयारी आली कोन्या, मन्ने बस बहुत जरूरी बात करनी, मेरी बात तो सुन ले। अरे किम्मी जरूरी कोन, देख, तेरी तैयारी कर दी और तेरी सासू की कर दी, तेरी टूम बनवा दी और तेरी सासू का जो भी तीळ लत्ता सै ना, वो बनवा दिया और एक टूम भी बनवा दी। तू चिंता ना करे। बाबू, ठीक है या बात तो, फिर एक बार मेरी बात तो सुन लो। अरे बात बेटी बेरा ए सै, देख छोरी छापियां तो यो होया करे सै लेणा देणा। अब बाबू मेरा कम ना करिए, कदे मेरे जाके आगे हड़काई हो जा, मेरी सासू लाणे दे। बेटी खूब राजी करके भेजांगे। और मेरी बात सुन, और रान तो शादी दे अभी कोनी, छुच्छक मुँह तो फालतू देंगे। बाबू, बात छुच्छक की कोना। अरे बात एक बार मेरी सुन तो लो। बात का बेरा है बेटी मन्ने। हाँ, मन्ने 60 साल हो गए, टाइटो मार राखे सै, सारी बात का बेरा सै, सारी ताती सीळी देख राखी सै। बेटी तू चिंता ना करे, ठीक सै ना? तेरे नै कोई तो उलाहना कोनी आवे और कोई नाराज कोनी हो। खूब राजी करके भेजूंगा मेरी बेटी ने, ठीक सै ना? रोटी पाणी खाई सै कि नहीं? हाँ, खा ली रोटी पाणी तो बाबू। कोई बात कोनी, गर्मी सै, एक काम करे, नींबू का पाणी बना ले, एक गिलास मैं पी लूंगा, एक गिलास तू पी लिए। ठीक सै, ले आऊँ बाबू। हाँ, ठीक सै, जा बेटी। हाँ, चिंता ना करया कर, भोली सै छोरी, बता। ये छोटी सी बात खातर आई सै, कदे भाई कम दे दे। है बावली, कम क्यां दें थे हमी? किमे ब्योंत होगा, उस तै फालतू देंगे। ठीक सै रे, छोरी के दिए ओड़ा तो काम में आ जाएगा। अरे जल्दी। अरे रे रे, मेरा राजा बेटा। ए बेटा। ए बाबू बेटी। अरे रे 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 रे। अरे मेरा मन तावली आ बेटी। ले, एक तो इसने छोरे ने पकड़ और इसने कच्छी पहरा दे। मैं एक बार उसका ना जाके आऊंगी। सुन ली? हाँ, जाओ। मैं बूझ के आऊँ ना कि मैं तैयारी करी कि ना करी। भीतर ले जान, कच्छी पहरा दे। लेट हो रही है। भाई दीपक। कौन आ गया? दोपहरिया में भी ना टिकते लोग। कौन है? खोल लीजिए वो। अच्छा, तू था के भाई? मैं ही था भाई। किस्त थी बेबे तेरी, पहले ही दो दिन लेट हो रही है। किस्त भाई, रुक जा, मेरी सासू है, ले मैं ले आऊँ किस्त। ए माँ, माँ, वो किस्त आला आ रहा है। माँ, सुनता कोनी के? ए माँ, ए रुक तो। माँ, ए माँ, मेरी बात तो सुन। माँ, मैं नू कहूँ थी, माँ, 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 ए माँ, सुन तो। हद होगी, माँ भी इसी खकाई जाने तो मैं किमें के कहूँ इब इस किस्त आला ने, रोज की रोज के बहाने कुकर मारूं। बेरा नी इसा भूंडा व्यवहार क्यों करया करे माँ? कदे तो नू देख लेनी चाहिए। अक हम भी बहू बेटे हाँ, घर ना कोई आ रहा है तो आके ना अटेंड करे, मिले, पूछे के बात, कितनी खराब माटी कर रखी है। ले तो जल्दी तो मंगाना। वो भाई, मैं नू कहूँ थी, इब का बुधवार ना आ जाइए तू किस्त लेण खातर। वो नू ना म्हारे उनके रुपये मिले ना ही बे। दो दिन पहले लेट हो रहे हो और आज हो गए, पेनल्टी लगेगी आपका फिर। वो भाई, पलंटी देने जोगे रुपये कोन्या म्हारे पे, गरीब आदमी हाँ, जिदे तेरे पे लोन लिया है, तो क्यां ना लोन लेवां। तन्ने भी बेरा है इतनी तो, अक लुगाई लोन अड़ी में लिया करे। और इसे बढ़िया घर के कोन्या जो उधारे रुपये दे दे। इब का बुधवार ना होगा तू किस्त लेन, दोनों किस्त तेरी पक्का दे दूंगी, ठीक सै ना? इब का रहने दे भाई। जी, इब का तो चलो ठीक सै होगी, लेकिन अगले गेड़े फिर टाइम तक कर दियो किस्त। ठीक सै भाई, कर देवांगे। ठीक है। इनकी भी के गलती, बेचारा ने लोन भी दे दिया, अरे म्हारे बरगे गरीब टाइम पे किस्त भी ना भर सकते। के करां, चारों बल तै मरा रही जिंदगी, नरक हो। क्या हो गया भाभी? किसने क्या कह दिया? जीजी, किसी ने कहण की के जरूरत है? बिना कहे सब कुछ होण लाग रहा है। कर्मा में बाठे लागण लाग रहे म्हारे। तो जरूरी थोड़ी ना कि कोई कुछ कहेगा म्हारे तै। किसने कर्मां में भाठा मार दिया भाभी? और के कहण लाग रहे हो? मैं तो समझी कोन्या, साफ साफ बता दो ना, के बात होगी? जीजी, लोग कांड करके नै इस तरियां भोले बणैं, जणै तो उन्हें कुछ बेरा ही कोनी। सब किमे उनकी वजह तै तो होण लाग रहा है। किन की वजह तै होण लाग रहा है? क्यों टेंशन ले रही इतना? के करां जीजी, चाहवां तो कोनी थे के टेंशन ल्यां, पर कुछ वे लोग हैं, कुछ उनके अपने हैं, जो चाहते कोन्या कि हम सुख की रोटी खावां। और घणे दूर के रिश्तेदार कोन्या, म्हारे अपने हैं वे। कोई बात कोन्या, तम क्यों भड़क ले हो? थमने तो भी भड़क लेने की जरूरत कोन्या। के बात होगी? कोई बात हो तो बता दे, कुछ ना कुछ हल ए लिकड़ै है। न्यू है ना जीजी, इतने दिन आई नै हो गया, आज थमने मेरी टेंशन पूछी है, इस बात का भी एहसान मानूं हूँ ना। थमने तो कड़ै फुर्सत पड़ोसियां का एसी तै बाहर आण की। किसी बात करण लाग रहे हो, पूछती क्यां तै कोन्या? सही कहूँ जीजी, कड़ै पूछी हो, आए नै बहुत दिन हो गए थमने, म्हारै फली देण भी थम खुद कोनी आण जोगे होए। वा भी माँ नै बाळकां के हाथ भिजवा दी, और आज आई हो तो इस तरियां आई हो, जाणे तो राह तै लिकड़दी जा है छोरी, न्यू ए बोल पड़ी। कदे म्हारै बैठण आई हो, चाय पाणी पीण आई हो, एक टाइम की रोटी खाण आई हो, कदे भी ना। क्यों? म्हारै पंखे लाग रहे नै, म्हारै एसी कोनी, एसी बिना थमने चैन कोनी आवै, ना म्हारै टीवी। इसी तो कोई बात कोनी, जो तू इतनी बड़ी बड़ी बात मारै है, ताने मारण लाग रही है। ताने भी मैं ही मारूं के जीजी? मेरी तो जिंदगी में ताने का पूरा पर्चा लिख के गेर राख्या है मेरे अपण्यां नै, अर मैं ताने मारूंगी, हैं? थम कोनी समझो, सब कुछ करण आळे थम हो, समझो तो के थी। इसका आज के हो रहा है और के बोलण लाग रही, मेरे तो समझ में ना आंदी किसका बारे में किसने के कह दिया, के चल रहा है इस घर में, मैं तो समझ तै बाहर हो रहा है। अच्छी भले मैं तो पूछूं ही थी के बात होगी, पूरी बात भी ना बताई, ताने से मारगी। और आई तो न्यू थी अक भाइयां का सहारा गुजारा हो जाएगा, सुख शांति तै रह लेगी एक दो महीना, पर एक दो महीना कित की बात है, ये पहली टेंशन ले रहे हैं, पहली भड़क रहे हैं, रोज की कलह होण लाग रही है, के बेरा मेरी वजह तै करदे हों। न्यू काम ना चालै। घर में कदे कोए, कदे कोए, कोई देखे बाहर का तो के सोचै, हैं? किसे काम तै आ रहा है, ऊं आ रहा है, क्यूकर आ रहा है? अलबत्ता खुला खाला है, कोई आओ, कोई जाओ, खाला जी का मकान है। छोरे तै बात करनी पड़ेगी। फोन भी कित पड़ गया जहर का। फोन करूंगी छोरे धोरै, न्यू बात ना बणै। बूझूं तो दिमाग में के चल रहा है। हेलो। हाँ माँ। अरे के माँ, तू न्यू बता, ये घर की धर्मशाला कद तै बणा दी तुमने? माँ, क्यां की धर्मशाला बना दी? हैं? कदे कोए बड़्या रह है, कदे कोए बड़्या रह है, अच्छा लागै है? माँ, घर में कौन बड़ता था? कोई कोनी बड़ता नै। सारे घर के रहवां हां अभी तो। घर के कोना रहते? कौन बड़ गया घर में? इब एक छोरा आ रहा था, फल फूल ठा कै नै। दो दिन पहले देख्या जो एक और आया था, अच्छे लागो हो के? माँ, क्यों माटी में मिलाण लाग रही इज्जत नै वा? माँ, वो रुपया खातर बुला राखे थे, वो लोन सा करवाया सै। नहीं, लोन करवाया है तो तेरे धोरै ना आ जाए के? अक उसके धोरै घणे लोन पाटैं हैं। मैं तो दादरी जा रहा हूँ लेंटर पे। दादरी जा रहा हूँ लेंटर पे, अच्छी कर्म कोन्या भाई ये, समझ गया? तो माँ, रहणा घर है यो, कोए उजाड़ना है, अक बो कोए मुंह ठा कै भाज आवेगा। तो उजाड़ वाली कौन सी बात होगी माँ, इब काम है तो आदमी भी आवैंगे घर में। अच्छा। हाँ। फिर न्यू कहना है, अक मन्नै परमिशन दे रखी है, अक कोए लिकड़ो और कोए बड़ो। किसी बात करा रही थी, आडी बात क्यों करा? तू घरां आ, फिर फेटूंगी तेरे तै। मैं तो घरां आ जाऊंगा, मैं सांझ नै आऊंगा, थोड़ी आ जा है। हाँ, तो सांझ नै आ जाइए, सांझ नै फेट लिए। ठीक सै, छो में क्यों आऊं माँ तै? अच्छा, छो में आण की बात कोनी रै। तू चली जा, तो उसके धोरै के बात होगी थी? किसके धोरै चली जा? तेरी बहू धोरै। तू सांझ नै आ, फिर बैठ के बात करांगे। ठीक सै। कुण चल्या जा और कुण ना चल्या जा। यो ऑफिस आए है निकम्मा, कर्म करोड़ ओड़ू ओड़। ये था तो कोन्या इसा, बना दिया। हरामजादी इसी आवै लाल चुंदड़ी आली ये, किसे की शर्म ना, लिहाज ना, अक ओ बड्डा छोटा है ना, तो न्यू भी कह सकै है, मेरा सुसरा बैठा है बैठक में, उड़ै बैठ जा भाई, वो बात कर लेगा। पर ना, ना, ये ढाल गेट नै पकड़े खड़ी है उसके धोरै। खड़े माँ नै खड़ा माटी कही सै, फोन करके बेइज्जती करवा दी। वो तो ठेकेदार थोड़ा दूर था, ना तो सुन लिया, स्पीकर पर फोन करा रख्या था मन्नै। या बुआरी टूट गई, बुआरी। बुआरी, बुआरी तो माँ नै तोड़ राखी सै। क्या हो गया? करने का मतलब सै। पूरा फोन मिला के झांझा करण लागी। इधर करण तो आदमी आवै सै, न्यू आवै सै, वो आवै सै। मन्नै कही थी माँ, माँ तू चली जा, माँ तन्नै आदमी दिखण दो। पूछ आई थी के बात सै? आई थी थारी माँ, जब वो किस्त लेणी आया, भाजी आवे थी उरे, अर पक्का किमे न किमे काम आवे थी, अर नू दिख गई ना किस्त लेणिया है, उल्टा मुंह होली, मन्ने इतने रुक्के मारे, गैल गैल गई, मेरा मुंह के ऊपर किवाड़ बंद कर दिया। मुंह पे गेट बंद कर दिया? वो तो करणा ही था कि मेरी माँ ने कदे काम तो करे कोन्या, नू बेरा पाट गया कि मेरा पीला पी धेली मांगेगी, तो सोच लिया अगली ने पहला ही। आज बेरा लग गया थारी माँ कैसी है। उस दिन तो बड़े कहो थे मेरे तै कि कोई बात कोन्या, उम्र हो रही है, बुढ़ापा में तू भी इसी हो जाएगी। रै नू देखणी चाहिए, तेरे घर में बहू एकली है, अगर कोई किस्त लेणिया, कोई मांगणिया, कोई भी आ जाए, तो आके खुद नू कहणी चाहिए, हाँ भाई, मन्ने बता के काम सै। घणे रुपये कोनी ल्यूं, अर 1500 धरे थे मेरे पास, 1500 और लेंदी, किस्त भरी जा रहा, दो किस्त कट्ठी होगी। हमने क्याहें और खातर तो ना लिए थे रुपये, उन्ने की बेटी खातर लिए होंगे ना रुपये। थोड़ी बहुत तो समझनी चाहिए उनने के करण के लाग रही है। ठीक है, गरीब हम, कोन्या म्हारे पे इतना रुपया, कोन्या हम साहूकार, फिर थोड़ी बहुत नू तो देखनी चाहिए, सां तो उसे के बहू बेटे। अरे किस्त तै याद आई बात एक, वो 30,000 रुपये थे। एक मांगणिया कोनी रमन, उसके आवें थे, वो जात लेण लग गया रोड पे, मन्ने तो कढ़वा के रुपये उस तै पकड़ा दिए। ताली बजाऊं थारी बात पे, बहुत बढ़िया काम करा। अरे रमन सुलट्या जा रे, पर थारी माँ क्याहें कोनी ले दे सुलटी जा। उस लुगाई के शर्म लिहाज कोन्या, वा नू कोनी देखेगी कि मेरे बहू बेटे पे कर्जा हो रहा था, उन्ने लोन लेके अपना कर्जा तार दिया। वा बेरा सीधी सीधी, थारे तै तो कुछ कह कोन्या, मेरे पां आंगली ठावेगी। भिड़दे या बात कहेगी, तेरे तो सुहाण कोन्या मेरी बेटी की। जिद्दे तो उसके नाम तै लोन ले लिया, अर इब अपने शौक पूरे करो हो। कद्दे भी वा नू कोनी कहे कि थमने कर्जा तारा है। स्याणी, के करदा, उस टाइम बात इतनी बढ़ गई थी, अगला जात लेण लग गया, बोली डाल, पूरा गांव इकट्ठा हो रहा था। मैं भाई जात ना ले, तू रुपये ले ले, कोई बात ना, देखे जागी। म्हारा भी एक मांग तो रखे थे, और क्या खातर, पर तै ले जा भाई। इब महसूस होंदा होगा, अक माँ बाप होया पाछे भी अनाथां की ढाल कर्जा तारो हो। गाम गली में कोई इज्जत कोनी, कोई नू ना कहता कि तेरी माँ या तेरा बाप। सबने बेरा रुपया आला की माँ है, रुपया आला का बाप है। बेरा नू कह दिया करें कि बड़े होया पाछे ना बालक माँ बाप के कोनी, बालक अपना स्वार्थ देख, अपनी जिंदगी जीने की कोशिश करें। पर आज का टाइम इसा है, माँ बाप भी बालकां के ना होते, वो भी अपना स्वार्थ खातर जीवे हैं। जड़ै उनने बढ़िया खाण ने मिलेगा, बढ़िया सेवा होगी, नू ठहरे, वे नू ना देखे। अगर मेरा एक बेटा बोदा है तो मैं अपनी पिलसण या कुछ भी रुपया जोड़ राख्या उसते दूं ना। वे नू सोचेंगे जिसके रवां ना उसने देवां, उसते बुरे नहीं होने चाहिए हम। एक बात बताऊं, हर एक माँ बाप हर जिसा कोनी होंदा, और सब अलग अलग है। अपने माँ बाप अलग सै, दूसरे के अलग सै। सारे देश के माँ बापां का मन्ने ठेका कोनी ले राख्या, पर थारे माँ बाप मैं नू कहूँ गिणती में लगाण जोगे कोनी, उन्हें देख के कि मन्ने 1% नू कोनी लागदा के किते तै सैं, के कहूँ और। कोई बात नहीं। मन्ने बेरा चीथड़े मेरे पाड़ेगी वा थारी माँ, इब करां के? होगा जुगाड़, नू आ चांच दिया है तो चुग्गा भी देगा, सारे काम होंगे, ना टेंशन ले। बेटी, देख, इसमें तो तेरे छह सूट सैं सेमी ओढ़, और बाकी की हैं साड़ी अगलियां की। और ये सैं, माँ, ये सारी है ना, ये बात में तेरी। ये के तकाजा हो रहा है? पहले मेरी बात तो सुन लियो। ये तू पहले मेरी सुन, टूम देख। मेरी कोई ना सुनता, सारी बात मैं थारी ही सुन ल्यूं के? मेरी भी तो सुन लियो एक बार। पाछे सुनांगे तेरी, यो देख। देख, तू टूम देख पहले। तू टूम देख। तेरी माँ का नवा सुनो ना, तेरी सुन लेंगे। के भुंडी बनवा रखी है? वो बढ़िया सै, भारिया तो भारिया सै। हैं? तो कोई बात ना, सुन ल्यो एक आधी, अगर मनपसंद की बनवाती हो तो वा बता दे। मन्ने टूम बनवानी ना, मन्ने सूटां की जरूरत है। हाँ, अरे। गरीब कोई तकाजा कोनी था, आराम से बैठ के मेरी बात तो सुन ल्यो। अच्छा, इसकी बात देख, 2 महीने हो गए, सासरा तो जाणा ही सै, और तो अपना तैयारी बांध जोड़ के धर देंगे। बिल्कुल। म्हारे लेखे फिर बटेऊ कदे आ जा और कदे चली जाओ। और बेटी, किमे एक आधी तीळ त्याळ की कसर हो, सूट की हो, बता दे। और ले जाएंगे। छूछ के बार बार में नहीं दिया जाया करे। ठीक बात। उड़ै म्हारी भी नाक ना कटे और तेरी भी वाह वाह हो जाए। इसा काम करना चाहिए ना। और देखो, हल्का तो कर भी कोनी राख्या पी। ना, बढ़िया, बढ़िया कर राख्या। एक नंबर का। के करूं भाई, ना तो बाबू सुणै मेरी, ना माँ सुणती। इस घर में मेरी कोई ना सुणता। एक काम करूँ हूँ, भाई भाभी धोरै चाल पड़ूँ हूँ, वही सुणाएंगे। अरे कोई फायदा कोनी इनके गैल बहसबाजी करण का। अरे बेटी, छोरे के चांद, सूरज, पातड़ी और घुंघरू। हाँ, वो नजरिए, हाँ, नजरिए। वह सारे आड़े तै गाम आले उस पर तै आवेंगे। अच्छा। हाँ, सांझ ने दे जाएगा उस सुनार का, न्यू कह था के लेने थे और वो आए ना, दोपहर ती आ जाएंगे, सांझ ने घर आए पहुंचा देंगे। कोई बात ना, सांझ ताईं आ जाएंगे। और तेरी पजेब। अरे, अरे, पजेब परवा। पजेब भी कह रखी के? और पजेबां की भी कह दी बेटा, मखा पायां की तो जरूरी हो। अरे निशा, जाके उसने भी कह बेटी, न्यू कह आ जा, लिया के मैं, छोड़ दे हाथ। जा, मैं बुला लूंगी माँ। ये वा जाण लाग रही। कोई बात ना भाभी, जाओगी तो मैं आई बस। चल भाई, तू बुला ल्या, कोई बात ना। कोई बात ना निशा ए, तू दो घूंट चा बना ले, नहीं इतना। दीपक चाल तो पड़्या, जागा कड़ै। एक काम करो, इसतै बात कर लो। सुणे के? उरे क्यां तै खड़े हो, भीतर चालो ना, लू लागण लाग रही। लू तो स्याणी जिंदगी में लागण नै हो रही है, अर लागेगी। एक काम कर ना, मेरी मानै तो ये तेरे कानां की अर तेरी गुट्ठी दे दे। गुट्ठी दे दे, कानां के दे दे, क्यां खातर दे दे? इब के चाहो हो मेरी गुट्ठी अर कानां का तै? एक ये तो टूम बच रही हैं, और तो किमे सै भी कोन्या मेरे पै। बेरा मन्नै तेरे पै और टूम कोन्या, पर ये जो इज्जत जाण लाग रही है ना, इज्जत बचाण खातर ये चीज करनी पड़ेंगी। इन्हें गहणे टेक आऊंगा अर पाछे छुटवा ल्याऊंगा। ठीक? कौन सी इज्जत? किसकै आगै बणाओगे इज्जत? अपणी माँ कै आगै? अरे अपणी भाण कै आगै? माँ तो डूब ली, पर आप भी थोड़ी डूबांगे। इब नाक के मोट सै बेचणी पड़ेगी, के कानां के गहणे टेकणे पड़ेंगे। मैं तो न्यू या दुआ करूँ हूँ, भगवान इसी सासू और ननद देण तै अच्छा तो मर जा, सासू भी मर जा, ननद भी मर जा। अरे ना करे। इसी सुनीता। मन्नै इसा बुरा के कर दिया जो थम मन्नै कोसण लाग रहे हो? यो कर दिया यो, आज थारी वजह तै मन्नै अपणी टूम बेचणी पड़ रही है। ना आती तो कम तै कम न्यू तो कोनी होता म्हारे गेल्या। अरे थारे चक्कर में लोन हमने ले लिया, म्हारा कर्जा है, गरीब हम, वो लोन कर्जा आले ले गए। इब थारा छुच्चक का चक्कर में टूम बेचां हां, जिद थारी माँ का भोबा में रुपये भरांगे, जिद वा थारा छुच्चक देगी, इतनी बेकार है वा। भाभी, छुच्चक लेण कौन आया है? कम से कम थम मेरे तै बैठ के एक बार बात तो कर ल्यो कि मैं किस वजह तै अड़ै आ रही हूँ। मैं छुच्चक लेण ना आ रही। तो छुच्चक लेण ना आ रही तो थम म्हारा खून पीण आ रही हो के? इब देख लो थारी बाण नै, इतनी भली बण के दिखावै, जाणे तो कुछ बेरा ए कोनी। अरे जिस दिन थम आई थी ना, उस दिन तो म्हारी छाती में घा कर राख्या थारी माँ नै। हाय छुच्चक, हाय छुच्चक। अरे टाल कर दे औलाद जामण की, जिद ना ए बस की था तो। बस भाभी, जो मुंह म्ह आवै वो ए बोलण लाग रहे हो। कम से कम मेरी औलाद थारी भी तो किमे लागती होगी। उसनै तो बख्श दो, उसनै किमे ना कहो, उसकी कोई गलती कोन्या और गलती मेरी भी कोन्या। थमनै सच्चाई का ना बेरा कि मैं किस वजह तै अड़ै आ रही हूँ। जो मुंह म्ह आवै वो ही बके जाण लाग रहे हो थम। हमने तो कदे किसे तै कुछ कहा ही कोनी, पर लोगां नै हम छोड़े कोन्या इसे कि हम किसे तै कुछ ना कहां। भाभी तो कोन्या सुणै, कम से कम तू तो मेरी बात सुण ले। मैं छुच्चक लेण कोन्या आ रही भाई। भाई, के सुणना रह गया? माँ तो छुच्चक की तैयारी करण है, तै न्यू कह छुच्चक लेण कोनी आ रही। और तू के लेण खातर आ रही है उरै? क्यां खातर आ रही है? सीधी सीधी बोल दे फिर तो। कर्मां में बाटा थारा ना पड़ रहा भाई, कर्मां में बाटा तो मेरा पड़ रहा है, जो मैं इस घर में आ रही हूँ। नहीं तो मैं भी अपणा घर में रह सकूँ, अपणा घर बसा सकूँ। बताओगे किमे? बात या है भाई, तेरे जीजा नै धक्के मार के काढ राखी हूँ घर तै। मैं छुच्चक लेण कोन्या आ रही, मैं दुख पाई आ रही हूँ भाई अड़ै। धक्के मार के काढ राखी है, तन्नै आज ताईं बताई कोनी म्हारे तै, फिर क्यां खातर लुकोई बैठी है रे? यही बात तो मेन है भाई, मेरी इस घर में कोई सुणता ही तो कोन्या। किस आगे सुणा दूं, किस आगे कह दूं मैं? बाबू तै भी मैंने बात करने की कोशिश करी, बाबू भी आज टाल मटोला कर गया, उसने भी मेरी बात ना सुणी। माँ नै अपणे छुच्चक की पड़ी है, थमनै अपणे टोटे की पड़ी है। अरे मेरी भी तो सुण ल्यो। हम के कर दें, माँ नै म्हारे तै जो कही, हम उसनै पुगाण लाग रहे हम तो। और फिर इतना कुछ हो गया तो तुमने बताना चाहिए था ना जीजी। कुछ खत्म हो लिया भाभी, उसका फोन आया था, आया के मन्नै ही करया था, वो तलाक के कागज भेजण लाग रहा है। तलाक के कागज न्यू क्यूकर भेज देंगे? सुणो, माँ नै छोड़ो ना, थम खुद बात करियो उन तै। माँ किमे बात ना करै, ना माँ नै इन चीजां तै मतलब, ठीक सै? बाबू तै बात करनी पड़ेगी, बेरा पाट गया। आए निशा, बाहर 2 घंटे हो गए उसनै उड़ै गई नै, उड़ै बैठी रहेगी के वा? हैं, इन्हें बांध जुड़ के धरते हैं बरण। मैं के बताऊं, जाऊं थी जब तो आप भाजी साहब का होकर। और वो खिलौने का बैग कित सै? ये बेशर्मो, कती शर्म ना आई। देख क्यूकर खाली आण लाग रहे हैं। अरे कै दिन हो गए न्यू कह्या, अब छोरी जागी, छोरी जागी, छोरी का जागा यो सामान। माँ, मन्नै कोनी लेके जाणा यो छुच्छक, कम से कम बैठ के मेरी बात तो सुण ल्यो थम। अपणी अपणी गाण लाग रही है, मेरी भी तो सुण ल्यो कम से कम। क्या की कमी रहगी? मैं ज्यां तै बड़बड़ बड़बड़ करूं हूँ, बता क्या की कमी है? इतने तो खिलौने कर दिए छोरे के। अरे के बात है, खिलौना बात तो सुण ले। मेरी बात ना सुणती, छुच्छक की लाग रही है। आई उस दिन लागी थी गीता गाण नै, कम से कम दो घड़ी अपणी बेटी तै बतलाया भी करया करै, राजी खुशी भी पूछ्या करै। किस वजह तै आ रही है तेरी छोरी अड़ै? किस वजह तै आ रही? छोरा दिखाण आ रही है और क्यूकर आ रही है? माँ नै क्या सुणनी सै? माँ तो आपकी बात गावेगी। अरे तुम तो चुप रहो। हाँ, हम चुप सां माँ। यार चुप रखे सै जी, चुप सां। जीजी, माँ रपियां आली है ना, तो रपिया दिखेगा, अर के अपना लोक दिखावा दिखेगा। ना तो माँ ने किसे का दुख दर्द दिखे, ना तकलीफ दिखे। तू किसी माँ है, तन्ने अपनी बेटी की तकलीफ ना दिखी? अरे माँ मुंह देख के अपनी औलाद का दुख दर्द समझ जा। अर थारे धोरे रहंदी ने 1.5 महीना हो गया, भनकती कोन लगी थमने? अरे के तकलीफ माँ ने कह, बाबू तो डूब रहा जमा ए, बाबू ने कोन सुनी? अरे के सुणूं, मखा भाई छुच्छक ले आई सै, छुच्छक दे देंगे। तकलीफ के होती? बात के सै? सही कहो बाबू, थारे तो थी छुच्छक की टेंशन, अर माँ के थी म्हारी टेंशन। म्हारा कौन बे गाले आवे है, के करण आवे है, इसकी बहू के करे, उसकी बहू के करे, क्यों माँ? यो ही चल रहा था दिमाग में। एक तो माड़ के गाथा गाणा रे हो, दो तक नहीं लाण जोगी तो रहोई कोन्या तू। ठीक है, आज ही खाली हाथ छुच्छक ना लेके जांदी माँ, जब अगली का लोग तलाक ले तो किसका छुच्छक देगी? हाँ? तलाक? हाँ। हो? तलाक? तलाक? शर्म करे ना, पूछण वाले हो रे सै। हाँ, तलाक। यही बात समझाण की कोशिश करूँ थी, और उस दिन बाबू आप तो गई थी ना, मैं यही बात बताऊँ थी, पर तन्ने तो फिर भी वही बात है, छुच्छक अड़ रहा था आगे। बेटी सब कुछ देवांगे, जब घर बर्बाद हो रहा तो क्या देओगे बाबू? तो बेटी सीधी सीधी बता दे ना कि या बात है। बाबू सीधी सीधी पूछी। किधर रखी है छोरी? फिर इसने तो बताई भी कोनी। थमने सुनी कोई के? सुनी थी एक दिन इसकी। तो भाई, माँ ने सुनी ना, थमने सुनी। भाई, या गलती भी मेरी काढा ही, अरे तन्ने बताई कोना, सुनी किसने, नू बता दो। अरे तलाक होया क्यों है? आखिर बात भी हुई होगी। क्या बात होगा? हमने तो कोई के बताता है कोनी, के बात हो रही है, के ना हो रही है। बता दे जब के सुन लो माँ, मेरा मुंह पर गेट बंद कर दिया। मैं तभी पूछ सका थी तू के बात होगी बेटी, क्यों तू मेरा गैल गैल बाज रही है? चल इब तो बता दे, के बात है बेटी? के बात होगी? मन्ने ना बेरा, फिर तन्ने के सुनी। मैं बताऊंगा। साहब। आप? हर गलती भी मेरी से, सारी इसकी कोनी। या जो ना बताण पाई, जो बताण पाई, सारी गलती मेरी है, ना थारी, ना इसकी। क्योंकि मैं ऐसा हो रहा था, क्योंकि एक टाइम पे ऐसा हो गया था कि मन्ने या दुश्मन दिखा कर दी। हर जो मेरे यार बास थे, जो दोस्त थे, जो ठेका आले थे, वे मन्ने अच्छे लाग्या करते। कदे इसकी तो मन्ने मानी ही कोनी। हर उस वजह तै। फिर ये तलाक क्यों ल्यो हो? हाँ, तलाक, या तलाक वाली भी बात मन्ने करी थी, इसने कोनी करी। इसने तो फिर भी घर बसाने वाली बात करी, मन्ने लेण आ जाओ। हर मन्ने, मेरे बरगा दुष्ट आदमी कोई हो भी ना सके, क्योंकि मन्ने इस पर हाथ ठाया। हर या इसने कदे नू कोनी कही, कहता मैं, अरे वो ही कौन सा, मैं इसी हिया तो, फिर मैं गंदा हूँ। फिर बेटा, तने ऐसा काम क्यों करया? सोचनी समझनी चाहिए, समझदार से। सारी चीज सही थी, पर जो संगत है ना, वो संगत बहुत खराब करया करे। मन्ने इस बात का बेरा पाट गया। जो मेरे यार दोस्त थे, मन्ने दारू प्यांदे, हर सबसे बड़ी चीज सुल्फा प्यांदे, उस तो मेरी बुद्धि भ्रष्ट होगी। और उस चक्कर में बेटा, जो तू माफी मांगण आया है ना, तो देख, इसी गलती दोबारा ना करिए, ना तो तेरी एक छोटी गलती के कारण ना मेरी बेटी घरां बैठ जाती। हाँ, और हमने तो बेरा इस बात का आज पट्या है कि ये न्यू आ रही है। ये तो इसने माँ, देवा है ना बेरा पट्टे। एक बात बताऊं, देख, तेरी छोरी ने दुख होया, तेरी आंख्यां में पाणी आ गया, अर मन्ने रोज का दुख है माँ, अर और कोई कोना मेरे गेल एड़ी मारण आली, ये भी किमे कोन कहंदे मन्ने, तू है। इब तू नू बता, जब मैं रो के अपने घरां जाऊं तो मेरे माँ बाप पे के बीतेगी? आज तेरे पे जो बीत रही, उन पे भी वा बीतेगी। या भी किसे की छोरी है माँ। तन्ने घर ते मैं काढ़या उस टाइम पे, ना तन्ने किल्ले दिए, ना तन्ने घर दिया मेरे ते, सीधा घर तक आंगली पकड़ के घर ते बाहर काढ़या। बिल्कुल सोचना चाहिए तने, अब तू के करण लाग रही से बेटा बहुआं सेती। ठीक है बेटा, जो गलती होगी मैं सुधारण की पूरी कोशिश करूंगी। इब तो तन्ने राजी राजी लेण आया है, अपना जा और अपना छुच्छक भी लेके जा। न्यू कहा अगर बांधा जूड़ा और बेटी का उल्टा नहीं रखा करते। अरे लो जीजी, रपिये सै कोन्या, अरे या गुट्ठी छुच्छक के रहण दे। ले जाओ। किसी बात करण लाग रहे हो? कोन्या, मन्ने बतेरी टूम कर रखी है। मारू। हो ना दे तो देण दे अगली ने। ना बाबू। हाँ, बाबू, ना, ना। मन्ने किम्मे ना चाहिए। म्हारे के सारे दिन इसे थोड़ी ना रहेंगे टोटाती। अच्छे दिन होगे। आज कोन्या तड़को होगा। इसने ना नाटो जीजी, किम्मे कोन देंदे। बस तुम दोनों मेरे ते राजी बोले जाओ, मेरे खातर वो ही सोने की चीज है। मन्ने किम्मे ना चाहिए, भाई भाभी चाहिए मन्ने। ले ले, कोई बात नहीं। ना भाई, बस। बेशक ले ले, ये मेरे धोरे रहेंगे। और अगली मन करके देण लाग रही से। और इब ये दूसरे घर में ना रह, जब तू आगे आओगी ना, तन्ने दोनों भाभी कट्ठी पाऊंगी। पक्का ना? पक्का। धन घड़ी धन भाग, जो मेरी माँ का ये बात समझ में आ गई, ये कट्ठे रहोगे। हाँ। लगा ले फिर गला इसने भी। जब आया करो ना, जब आदमी लुट के ले। वो भाई रोण लाग रहा, मैं उसने ले लूं। बेटा, तू भी समझ ले, बुरी संगत छोड़ दे, और ये सारे उल्टे सीधे काम से ना, ये छोड़ दे, घर बसा ले। हाँ, बैठो ना, आ जाओ।